जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करत हों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमू मन ठीक हन। और संगवारी हो, अभी सुबह सुबह मैं ब्लॉग ला स्टार्ट करूँ, सुबह के 9 बजे थे। और दिखात हों आप मन ला हमर घर में का काम चलत हे। देखो हमर भाई आलू छीलत मुकेश ह। मुकेश, देखो संगवारी हो, ये आलू छीलत हे, काबर कि आज हमन हा दुकान लगात हन, अउ आज संडे हरे, ओकर कारण से हमन के दुकान लगाना जरूरी है, काबर संडे दिन हमन के दुकान अच्छा चलथे। त एती हमर भाई हा जो है आलू छीलत हे, अउ माँ ओती काम बूता करत घर के, अउ मैं एती वीडियो बनात हों संगवारी हो। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, अउ वीडियो जो है आखिर तक देखो। अउ मैं जो है काम वाम करथन दुकान के, ओकर बाद आप मन से मिलथन। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। देखो संगवारी, तो चलो, बाद में संगवारी हो। संगवारी हो, एती मीठा पानी बन चुके, देख सकथो आप मन हा, ए दे एकदम कुहरा उड़त संगवारी हो, ए दे। ए का रे? ए मन का खाही टुरा? जेली, जेली। जेली ए कथे। ये फोटो निकला, हाँ, देख। हाँ। ये फोटो निकलवाए हे। ए का, ए बिस्किट बस अच्छा लगथे मोला। गुगली अच्छा लगथे, गुगली ह। ए मन का जेली रे? दिखा। मगरमच्छ। ये देखो संगवारी, ये मगरमच्छ। अरे यार, एनाकोंडा सांप। अरे, एनाकोंडा का, ये तो एनाकोंडा कहाथे। सादा अजगर। सादा अजगर, ये दे। सादा अजगर। रुक जा। रुक जा, ये दिन खाओगे काय? बड़ा मीठा है। ये सादा अजगर ला कोन खाही? छोटू खाही सादा अजगर ला। सादा हे का? मैं एहर खाहूँ एला, मगर ला। मगर हमला खा दिही, ते भी से मगर ला खा दे। तो संगवारी हो, एला सब ला, ए मन ला सब ला ट्राई फ्रिज में डालथे, बिस्किट असन ला फ्रिज में डालथे, पूरा पागल हे संगवारी। एती संतरा ला खाए हुए हे, अउ एती, ये देखो, मगर सारा, बड़ सारा खाए के आज। अब एती अंगूर मन रखा हे। ये दे। अउ ओमे कुछ अउ बिस्किट हे छोटे वाला। अउ एती संगवारी हो, हमर घर ला हे आज पापा हा। खोल तो एला रे। ये दे, पनीर के सब्जी खाबो आज हमन हा, बहुत टाइम बाद पनीर। खोया हरे, खोवा, खोवा हरे। रुक, चीख के देखन दे। अरे, अभी थोड़ा सा मीठा, एकदम मीठा नहीं हुआ, बनाही और कुछ हे करके तब। 1.5 किलो हे का? 300। अब देखो संगवारी, आधा किलो लाए पापा हा। ठीक तो है। चलो टा। अब यहाँ दे एनाकोंडा अउ अजगर मन ला फ्रिज में रख दे, ये दे। ये देखो संगवारी हो, एनाकोंडा अजगर मन ला फ्रिज में रख दे। दूध है। नो, दही एटरा फ्रिज ला गंदा होके साफ करे लगे। अउ संगवारी हो, जहाँ खाए वाए कुछ आथे ना हमर घर में, जतके देर कुछ खाए वाए, तने एक झन टपक जथे। संगवारी हो, ओतके देर नहीं आए। अउ कुछ भी, मतलब, खाए के चीज घर में पहुँचे ना, मतलब, इधर पहुँचना जरूरत है, इधर। अब वीडियो बनाथे ना, तब खवावत हे, ऐसा नहीं खवाए नहीं संगवारी हो मोला। एकदम हरामी हे। तो संगवारी हो, मैं ते काला खाबे के पूछिस हे, त मैं सादा अजगर ला अइसे केहेंव, अब मैं हा एनाकोंडा ला खाहूँ के तय ट्रक के जगह जे ज्यादा तेला ते ज्यादा खाहूँ का। ये ना, वो वाला ज्यादा वाला खाहूँ अइसे कहाथे। ना रे, ये देखो, ते काला खाता रे? एनाकोंडा। पीला वाला है ना? पीला जानवर है, जानवर। ये पीला वाला एनाकोंडा खावत हे यार। अउ ये अजगर, मगर अब ये लाल वाला एनाकोंडा खाथे। अउ मैं दे सादा वाला एनाकोंडा खात हूँ संगवारी। पूरा चुचवात हस। मोर दांत अतना मजबूत तोड़ दे, देख। यदि ओकर पूछी हे रे। कति खाबो रे? दांत तो खा लिए। कति खा दे पूरा रे? दिखा, खा के दिखा दो। उत्ता, ये दादा। दिन तो आज ना खा के कैसे खा देते ना, देखा। खा गई, अब खा ले, कैसे कर। एक मुँह ला चाट दो सीधा अजगर के। कैसे हम सही में कैसे खा दे टूरा? चीत चीत के पूरा नाचे चीत हाजी रे बाप नहीं खा। एक देख भाई, एक देख। भात करे के कोशिश कर। हो गया। हम होंगे कामयाब, हम। सही में संगवारी हो, अच्छा लगा। मैं छिनमिनात में पहले से देखे था। पहले से देखे छिनमिनात में कैसे खाऊं ऐसे कहिके। लेकिन ठीक है। देखा दे, तू वीडियो देखा, देखो बार दे दे। आप मन बर संगवारी हो दे। अजगर ला रखे आप मन बर, आप मन खा सकते हो अजगर। अजगर आमतौर पे इंसान ला खाथे, आज तुमन अजगर ला खा दे। अउ चिरा गे रे ना, ना। देखा दे, दो वाला देखा दे। अभी रंग रंग के खाऊ उतरे संगवारी हो। एक से एक, वहाँ 5 रुपये वाला एक ठो कुरकुरे आए, तो मैं ईयरफोन हमन फंसोए रहन, कहाँ है ईयरफोन लाते हैं? काव्या डिम्पल मन उहरे न, रायपुर मामा घर गेन, त ईयरफोन फंसे से पांच बार खाऊ में कौन कौन फंसोए है, मतलब कौन कौन देखे हो खाऊ, कौन कौन जाए, तो बताओ कमेंट में। हमन तो मतलब दू ठो ईयरफोन फंसोए रहे, हमन 5 रुपये वाला हेरी से कुरकुरे टाइप के रिसे बे, ओमे ना कुरकुरे नहीं, टेस्टी टाइप के रिसे बे, ओमे ना फंसोए अपन ईयरफोन ले दू ठो, लेकिन ठीक रिसे। खाए मन लागत हर भाई के। खा रहे तो काला खाए मन लागे, देखे संगवारी। एनाकोंडा खा खाए मन लागत कहा थे। तो चलो, आप मन से खाथन पीथन, ओकर बाद मिलथन, पीथन खाथन, ओकर बाद। हाँ, तो। 100 मांगत मोका बड़े भाई, मोला तीस का मोका मांगत थे। उधारी मांगत तो देख, कहा तुम। देख, एक मांगा, उधारी मांगा दे दे। उधर को खा। जब भी आप मन एला खाओ ना, तो एक मुड़ी दबाहू दे। ऐसे। चल रे। डेढ़ तो 50 दे रे। कैसे कैसे लोग रहते हैं भाई यहाँ पे। वही नहीं खाए, खावा दाल खाओ। संगवारी हो, त हमर घर पापा खोवा लाइस हेबे, ओखर बनाइस हेबे मिठाई। ये देख सकथो आप मन ह, काजू वाजू डाल के बनाए हेबे। संगवारी हो, अभी शाम हो चुके हे और मैं पूरा दिन के व्लॉगिंग जो है, पूरा दिन का का करे, तेला आप मन ला दिखा नहीं पाहूँ, लेकिन आप मन ला बतावत हूँ मैं कि हमर घर में भी कुछ सही नहीं चलत संगवारी। मोर दादी की तबीयत ठीक नहीं है, ओकर कारण से मैं भी जो है बहुत दिन बाद वीडियो बनाए हवं। ओकर तबीयत खराब है, ओकर कारण से डेली डेली मेहमान वेहमान आथे ना, तो एती ओती काम वाम में कुछ समय के पता नहीं चले, ओकर कारण से मैं ह जो है वीडियो अभी बना नहीं पात हूँ। तो वीडियो बहुत दिन हो गए संगवारी, तो सोचो कि आज चलो बना लेथों छोटे मोटे जैसे भी ऐसे करके। तो आज छोटे से वीडियो बना रहे हो, तो आप मन ला कैसे लगिस वीडियो हा, अपन कमेंट में बताओ संगवारी हो। वीडियो पसंद है तो वीडियो लाइक जरूर से कर दो और कमेंट कर दो संगवारी, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो अपन दोस्त यार फैमिली में। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब भी जरूर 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 से कर दो संगवारी हो, ताकि मोर नया नया वीडियो आप मन ला देखे बर मिले। तो संगवारी हो, आज के छोटे से व्लॉग रहिसे, त चलो, अतने दूर रखथन व्लॉग ला, और मिलथन नया वीडियो के साथ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।